छत्तीसगढ़ में अडानी ह जो हे अलग लेवल के जनसुनवाई करथे, और जब भी अपन ओला कोई फैक्ट्री या कोई खदान शुरू करना रहिथे, त ओकर जो कार्रवाई होथे, ओला जो हे देश और प्रदेश के कोई मीडिया संस्थान दिखाए के बूता नहीं करा। ये कहना गलत होही, कोई मीडिया संस्थान नहीं दिखाए, ये कहना सही होही कि बहुत कम मीडिया संस्थान हे अडानी के खिलाफ दिखाए के प्रयास करथे या दिखा पाथे, ठीक है। लेकिन हमन ह शुरू से लेके अंतिम तक हमन तुमन ल दिखात हन कि कैसे अडानी ह छत्तीसगढ़ के लोगन मन ला, छत्तीसगढ़ के आदिवासी व्यक्ति मन ला, छत्तीसगढ़ के भुइयां ला और छत्तीसगढ़ के खनिज संपदा ला लूटे के और जबरदस्ती बिना नियम के, बिना कानून के लूटे के काम करत हे। हमन शुरू से दिखान तुमन ला, और ऐसे नहीं है कि हमन दिखाना बंद करेन, हमन लगातार दिखान कि कैसे अडानी ह छत्तीसगढ़ के आदिवासी मनखे मन के, छत्तीसगढ़ के आदिवासी लोगन मन के जंगल ला काटे के काम करत हे। और कैसे काटत हे? पूरा बड़े पुलिस प्रशासन के बल में उहाँ गाड़ी ले जाथे, उहाँ धड़ाधड़ धड़ाधड़ जो है पेड़ ला काट के ख़त्म कर देथे। और ओकर बाद, काटे के बाद में वहाँ के भुइयां ला हथियाए के काम करत हे, और जो लकड़ी काटत हे, वो लकड़ी ला चोरी करके बेचे के काम करत हे। हमन शुरू से लेके अंतिम तक अलग-अलग ग्राउंड रिपोर्ट के जरिए दिखान। लेकिन अभी 11 नवंबर के छत्तीसगढ़ के रायगढ़ जिला के धरमजयगढ़ इलाका में अडानी हा एक जनसुनवाई करने वाला रहिस हे। ओकर जो विरोध होइस हे, ओकर विरोध बहुत लंबा टाइम से, जे दिन से जनसुनवाई के तारीख तय होइस हे, वो दिन से वो विरोध के स्वर हा वहाँ गूंजना शुरू हो गए। लेकिन वो विरोध के स्वर जो है, बहुत कम जगह तुमन सुन पाए हो, बहुत कम जगह देख पाए हो। काबर कि जब सरकार बोलथे, अडानी बोलथे, त ओला हर मीडिया तंत्र दिखाए के प्रयास करथे, लेकिन जब आम आदमी बोलथे, जब आम व्यक्ति बोलथे, जब आदिवासी बोलथे, त वो खबर ला दबा दे जाथे। वो खबर ला वो हाइप नहीं मिला जो हाइप मिलना चाहिए। लेकिन वहाँ के आदिवासी मन ये बात के बिल्कुल संसो नहीं करिस कि हमर खबर ला कौन दिखाही, कौन नहीं दिखाही। लगातार ओमन विरोध करिस हे। जे दिन से जनसुनवाई के तारीख आइस हे, वो दिन से ओमन विरोध के स्वर शुरू करिस। और 11 नवंबर जे दिन जनसुनवाई होना रहिस हे, वो दिन विरोध इतना तेज हो गे, विरोध इतना भयंकर हो गे, विरोध इतना खतरनाक हो गे कि अडानी हा अपन जनसुनवाई ला रद्द करे में मजबूर होइस। अब सोचा कैसे होइस हे? हम लगातार गांव के लोगन मन, चार गांव के लोग मन, जो धरमजयगढ़ के पास पुरुंगा है और पुरुंगा से लगे जो गांव है, जो प्रभावित होने वाला है, वहाँ के लोगन मन पहली कई गाड़ी में, मतलब 4-5 हजार की संख्या में रायगढ़ गिस। और रायगढ़ में जो है जाके कलेक्टर ले निवेदन करिस कि भैया ते हा ये जो जनसुनवाई होने वाला है, ओला रद्द कर दे। लेकिन कलेक्टर साहब का करे, कलेक्टर साहब ला जो आदेश है, वो आदेश के पालन करिस। वो बोलिस कि ये जनसुनवाई तो कैंसिल नहीं हुआ, रद्द नहीं हुआ। लोगन मन लगातार मांग में डटे रहिस कि जब तक जनसुनवाई रद्द नहीं हुई, तब तक हमन ह कलेक्टर के जगह ले हिलन नहीं। वो मन ह रात भर, पूरा गांव वाला मन ह रात भर कलेक्टर दफ्तर के बाहर में सड़क में सूत गे, लेकिन अपन घर नहीं गिस। जब तक कलेक्टर ह ये नहीं बोल दी कि जनसुनवाई रद्द हो गे, तब तक हमन एतिन ले हटन नहीं। पूरा पुरुंगा गांव और पुरुंगा के आसपास के गांव के लोगन मन वो तियन सूत गे, रात भर सूतिस। और जब उन सूते रहिसे, तो वो स्ट्रीट लाइट, मतलब सड़क में जो लाइट लगे रहिथे, वो लाइट ला तको बंद करके ओमन ला डराए के प्रयास करिस। ओकर बाद भी ओकर मन के मांग पूरा नहीं होइस। ओकर बाद ओमन वहाँ से वापस लौटिस, अउ वापस लौटिस बिना कोई ओकर मन के मांग पूरा होए। जब ओमन वापस लौटिस, तो ओमन गांव में मीटिंग करिस, बहुत लोगन मन मिलके, सारा लोगन मन मिलके कि अडानी ला यहाँ से भगाना है, त का करबो? त ओमन ह मीटिंग करे के बाद में एक तय करथे कि अब जो है हमन ह नाकेबंदी कर देबो। पूरा हमर जतना गांव है, जे गांव में जनसुनवाई होना है, वहाँ ऐसे नाकेबंदी करबोन कि वहाँ अडानी का कोई पंछी भी पर मत मार सके, कोई पंछी भी प्रवेश मत कर सके। ऐसे टाइप के ओमन नाकाबंदी करिस, अलग-अलग लेयर के नाकाबंदी करिस। बताथे लोगन मन ह, पहली बांस के नाकाबंदी करिस, पहली बांस से घेरिस, ओकर बाद अंदर से अंदर तरफ गड्ढा भी खोद दिस। अलग-अलग तरीका से ओमन ह नाकाबंदी करिस कि अडानी ह, अडानी के लोगन मन, प्रशासन के लोगन मन इहाँ प्रवेश मत कर सके। अउ ऐसे नाकाबंदी करिस, ऐसे नाकाबंदी करिस कि अडानी ह वहाँ से भागे बर मजबूर हो गे। त छत्तीसगढ़ के हर वो गांव, जे गांव में अडानी ह अपन कब्जा करने वाला है, जे इलाका ला अडानी कब्जा करने वाला है। काबर कि जब अडानी ह पहुँचथे, जब अडानी के कोई माइंस पहुँचथे, जब अडानी के कोई पावर प्लांट पहुँचथे, त ओकर बर जो है सब कुछ लग जाथे ओला लगाए बर। त ओकर विरोध ग्रामीण मन करथे, और ग्रामीण मन जब विरोध करथे, त विरोध भी जो है ना कम पड़ जाथे। हमन कई बार देखे हन कैसे जो तमनार के जंगल है, ओला उजाड़े गिस हे, वहाँ जनसुनवाई होइस हे, तो ओकर कैसे विरोध होइस हे, वो सब चीज़ ला हमन तुमन ला दिखा रहे हैं। लेकिन पुरुंगा जो धरमजयगढ़ है, जेला हाथी प्रभावित इलाका माने जाथे, वहाँ जब ये जनसुनवाई होने वाला रहिस हे, वहाँ के लोगन मन जो विरोध करिस, वो विरोध के स्वर इतना तेज रहिस हे, वो विरोध के तरीका इतना शानदार रहिस हे कि अडानी ला वहाँ से भागे बर मजबूर कर दिस गांव के ग्रामीण मन। मैं तुम सब झन ला ये बात कहूँ कि जतना झन तुमन ये वीडियो ला देखत हो, सब झन अतना अधिक शेयर कराओ ये वीडियो ला कि अडानी जो अपन मनमानी करत हे छत्तीसगढ़ के अलग-अलग जगह में, वहाँ के लोगन मन ला ताकत मिलत, वहाँ के आम आदमी ला ताकत मिलत कि अडानी ह वहाँ से भी भागे बर मजबूर हो जाए। सब ले यही अपील करहूँ कि भैया तुमन ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर कराओ, काबर कि बहुत कम व्यक्ति के ताकत है कि अडानी के खिलाफ बोला और अडानी के खिलाफ दिखाए। हमन बोलत हन, तेकर मैं तुमन ला कहत हूँ कि ज़्यादा से ज़्यादा ये वीडियो ला शेयर करो।